नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कारवार मेडिकल कॉलेजाचे सर्जन आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेमगेले जन्मदिवस निमित्तान जनशक्ती संघटनेन तेमका सत्कार करून गौरव दिले। जनशक्ती संघटनेचे माधव नायक आणि इतर कार्यकर्त्यांनी हाडिले केक कटकन डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेमी आपलो जन्मदिवस आचरण केले। नंतर तेमका सत्कार केले। ह्या वेळाचेर मेडिकल कॉलेजाचे नर्स, दाई, विद्यार्थी आणि इतर कर्मचारी हाजर आशिल्ले। ह्या वेळाचेर माधव नायक हेमी उलोवन डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेमी कितलेशे त्रास विरोधा मदीं बी आपले कर्तव्य सेवा सोडले ना। वैद्यो नारायण हरी अशे प्रामाणिकपणेन कार्य करून हजारांचे लोकांले आरोग्य सुधारले आणि जीवदान दिले म्हणून तेमी सांगले। ವಿರೋಧದ ಮಧ್ಯೆ ಎಷ್ಟೋ ಆರೋಪಗಳ ಮಧ್ಯೆ ಸಹಿತ ಅವರು ಕೂಗಿದೆ ಬಗ್ಗಿದೆ ಅವರ ಕೆಲಸ ಏನಿದೆ ಒಂದು ವೈದ್ಯೋ ನಾರಾಯಣ ಹರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಆ ಒಂದು ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ ಅವರು ತಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಪ್ರಾಮಾಣಿಕವಾಗಿ ಕೊಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ। ಎಷ್ಟೋ ಬಡಜನರಿಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಬೇರೆ ಕಡೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಅಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಕ್ರಿಟಿಕಲ್ ಇದ್ದಂಥ ಏನು ಆಪರೇಷನ್ಗಳನ್ನು ಸಹಿತ ಇಲ್ಲಿ ಅವರು ರಿಸ್ಕ್ ತಗೊಂಡು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಎಷ್ಟೋ ಆಪರೇಷನ್ಗಳು ಬಾಂಬೋಲಿಯಲ್ಲಿ ಆಗದೇ ಇದ್ದಂಥದ್ದು, ಮಣಿಪಾಲದಿಂದ ವಾಪಸ್ ಬಂದಂಥದ್ದು, ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಗಡ್ಡೆ ಇದ್ದಂಥದ್ದು ಅವೆಲ್ಲವನ್ನೂ ಸಹಿತ ಇಲ್ಲಿ ಇವರು ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। कर्नाटक गोवा सीमा भागाच्या वाईल्डलाईफ एरियात कचरो पाड जाल्ले मांस उडयल्यान ह्या भागात दुर्गंध पसरला। जुईडा तालुक्याच्या अनमोड हांगा वेलकम टू कर्नाटका बोर्ड आशिल्ले कडेन दुर्गंध पसरचे कचरो उडयलात। मुख्य म्हणल्यार ही एरिया वाईल्डलाईफ एरिया जावन आसा आणि ह्या जंगलात जास्त प्राणी आसात। पाड जाल्ले दुर्गंधीत मांस उडयल्यान रात्रीन त्या वासान जनावरां रस्त्यार येवची शक्यता चड आसा आणि रस्त्यार येयल्ली जनावरां वाहन अपघातात मरचे बी संभव आसा। पण हो कचरो वडेल कोणी आणि हे काडचे कोणी हो प्रश्न त्या गांवच्या लोकांक पडला। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट। भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉइंट केअर ज्यूस आणि जॉइंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। दिवसांदिवस मोबाईल वापरतलेली संख्या वाढत आशिल्ल्यान न्यूजपेपर, पुस्तक वाचतले कमी जायत आसात। तेजेन कितलेशे लायब्ररीचे दार बंद केले। जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुका हेगडे ग्रामपंचायतीच्या होस्केरी हांगा कन्नड चित्रनट दिवंगत पुनीत राजकुमार हेमगेल्या अभिमानी पंगडान ग्रामीण भागात प्रवासी लोक बसाक वाट पळयचे खातीर थांबच्या ल्हानशा इमारतीक लायब्ररीत परिवर्तन केलात। खूप खेडेगांव जावन आशिल्लो होस्केरी हांगा एक ल्हान इमारतीत सुंदर आणि सगळ्याक अनुकूलता जावसारके लायब्ररी केला। ह्या गांवच्या युवकान आपल्या गावात लायब्ररी करचे ठरयले, पण गावात तेमकां खंय बी जागो इमारत मेळना। नंतर तेमकां दिसले गांवचे रस्त्या बाजून आशिल्ले बस वेटिंग सेंटर। नंतर तेमी गांवच्या वडिलां बरा उलोवन थंय लायब्ररी केले। ह्या गांवच्यान कुमटा शहरात शाळेक, कॉलेजाक आणि इतर कामासाठी वयचे हर एक व्यक्ती ह्या वेटिंग सेंटरात येतात। बस येतापर्यंत मोबाईल पळयचे बदलाक तो आशिल्ले तितले वेळाचेर पुस्तक, न्यूजपेपर वाचचे सवय लावन घेयलात।
मोबायलापायान पुस्तक वाचतल्याली संख्या कमी जाती तशिल्या ह्या दिसाक ग्रामाच्या युवकान लायब्ररीकन पुस्तक वाचची संवय करून दिला. असले युवक सगळ्याक मॉडल जावन आसात. ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಅಭಿಮಾನ ಬಳಗ ನಮ್ಮೂರಿನಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಹೊಸಕೇರಿ ಊರಿನಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ವಾಚನಾಲಯ ಗ್ರಂಥಾಲಯವನ್ನು ಕಟ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಹುಡುಗರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ, ಜ್ಞಾನಾರ್ಜನೆ ಆಗಲಿ ಅಂತ ಒಂದು ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ತಂದು ಎಲ್ಲ ಜನಕ್ಕೂ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ ಅಂತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕಾಲೇಜ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೆಲ್ಲ ಇವತ್ತು ಮೊಬೈಲ್ ಕಡೆಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಲಕ್ಷ್ಯವನ್ನು ವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಮೊಬೈಲ್ ಕಡೆಗೆ ಕಡಿಮೆ ಅವಕಾಶ ಸಿಗಲಿ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಒಂದು ಜ್ಞಾನಾರ್ಜನೆ ಹೆಚ್ಚು ಬೆಳೆಸ್ಕೊಳ್ಳಿ ಅನ್ನೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಜ್ಞಾನಪೀಠ ಪ್ರಶಸ್ತಿ ವಿಜೇತರಾದ ಒಂದು 8 ಜನರ ಪುಸ್ತಕಗಳನ್ನು ಸಹ ಕೃತಿಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ತಂದಿಡ್ತಿದ್ದಾರೆ. ನ್ಯೂಸ್ ಪೇಪರನ್ನು ತಂದಿಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಜೊತೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಕಾಲೇಜ್ ಹೋಗಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಪುಸ್ತಕಗಳನ್ನೆಲ್ಲ ಓದ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಬಸ್ ಬರುವವರೆಗೆ ಕಾದ್ಕೊಂಡು ಬಸ್ನಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು, ಹೈಸ್ಕೂಲ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೊರಗಿನಿಂದ ಬಂದವರು ಸಹ ಭಾಳ ಇಲ್ಲಿ ನೋಡಿಕೊಂಡು ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನಾಗಿ ಖುಷಿ ಪಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮಸ್ಕಾರ. ನಾವು ಹೊಸಕೇರಿ ಊರಿನ ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಅಭಿಮಾನಿ ಬಳಗದ ಸದಸ್ಯರು. ನಾವು ಏನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಅಂದರೆ, ನಾವು ಈಗ ಇಲ್ಲೊಂದು ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಹೆಸರಲ್ಲಿ ಒಂದು ಲೈಬ್ರರಿಯನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇದು ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಅವರ ಮೊದಲನೆಯ ಪುಣ್ಯಸ್ಮರಣೆ ನಿಮಿತ್ತ ಇದನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಇದನ್ನು ಯಾಕೆ ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂದರೆ, ಇಲ್ಲಿ ಬಿಡುವಿನ ಟೈಮ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರಿನ ಹಿರಿಯವರು, ಹಾಗಾದರೆ ಹುಡುಗರು ಮತ್ತು ಬಸ್ಸಿಗೆ ಹೋಗುವಂಥ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಎಲ್ಲ ನಿಲ್ತಿದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಈ ಜಾಗವನ್ನು ಆಯ್ದುಕೊಂಡಿದ್ವಿ. पाड जाल्ल्या आणि बारीक रस्त्यान जोरात बायक चलयचे, कार चलयचे काही लोकांन चित्रपटात किंवा टीव्हीत पळयलात. पण शिर्शी तालुक्याच्या मंजुगुणी हांगा हे सगळे दृश्य समोरच्यान पळोवंक मेळ्ळे. शिर्शी मंजुगुणी ग्रामपंचायती भागात दक्षिण डेर नावाच्या कंपनीचो बायक आणि कार रेस जालो. हजारांचे लोक रेस पळोवंक येयले. मंजुगुणी ग्रामपंचायती भागात असली रेस प्रथमच जाल्ली. स्थानिक MLA भीमण्णा नायक हेमी रेसाक सुरवात करून दिले. ह्या रेसात सुमार 25 कार आणि 50 बायक आशिल्ले. ನಂಬೋದು ಯಾರು ಬಿಟ್ರೆ BMW ಹೌದು, ಒಂದು ಸ್ಕೂಟಿ ಬರ್ತದೆ ನೋಡಿ. ಚಾರ್ಜ್ ಇಲ್ಲ. ಇದು ಭಾರ ಇತ್ತು. ನನ್ನ ಗಾಡಿ ಬಂದಂಗೆ ಬಂದ ಏನೂ ಇಲ್ಲ, ಮಜಾನೇ ಇಲ್ಲ.
आयचा इतलोच न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.